धबधबा। ब्लॉग कैसे बनाथे? ब्लॉग कैसे बनाथे, कैसे बनाथे? दिखला ना, कट कर ना रे। अलग कट। त संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज के मोर नया व्लॉग फिर से आने वाला है। हमन ह खेत पहुंच चुके हन, अभी 7 बजत हे। हाँ, 6:30 होथे मोर भाई, टाइमर है मोर, है ना। अउ हमर बाबू के जो है ना, खेत में दबदबा बन गे, देख सकथो आप मन, हाँ, अलग ही दबदबा है। अतना कन लू दिस, मतलब अलग ही दबदबा है बाबू के। रोला है, रोला। अउ ये दे हमर भाई जो तारन साहू है, ये एकर एक्शन है, बीच बीच में धान लुए के बाद एला बीच बीच में ऐसे टाइप में एक्शन मारे, एक्शन है। छत्तीसगढ़ बोले तो ये धान के कटोरा, ये हमर माता, ये तो कटोरा, ये यो हनी सिंह, सीजी रैपर, तारन भाई, यस। तो संगवारी हो, चलो अब वीडियो बनाना ला अभी बंद करथन थोड़ा से, काबर धान लुओ, बाबू गुस्सा जाही, है ना। मोबाइल रख रे के दी, तहन का कर लेबो हमन ह, है नहीं? एक मुठा लूट रहा हूँ, एक मुठा। भाई, एक मुठा लूट रही। पूरा कोई एक मुठा। अभी देख। अभी देख, देख, देख। रुक ना रे, रुक ना रे। देख, देख। मुठा लूट रहा हूँ, दो मुठा। अरे बाप रे। Right, right. अरे बाप रे। देखे, ऐसे लूटे जी धान। हाँ। हल्का में लेता। ये बात। शहर में। हाँ, खेत में। खेत में, खेत में, खेत में, अलग से, खेत में। अब दबदबा बनावे छोड़ू दे। ये। दबदबा है, दबदबा। समझ? तो संगवारी हो, हमन मिलथन कुछ टाइम बाद, काबर कि हमन धान लूना है और नहीं लूबे तो बाबू खिसिया जाही, है ना। तो अभी मिलथन वीडियो में, कंटिन्यू बने रहना और चैनल ला लाइक सब्सक्राइब तो बिल्कुल करना हो। मैं सूर्य देवता, जय हो सूर्य भगवान, जय भगवान। चिरई मन कदे करके। देख ना यार, नीचे डहान है, थोड़ा ऐसा टाइप में हवे, लुआए नहीं घर। टेंग रे, देखो, पानी है, बुझार के, इसे। बोलो, संगवारी हो, हमर बाबू फोन लगा दे। संगवारी हो, हमर बाबू ला खेत में फोन आए हे, तो देख सकथो आप मन ह कइसे संपर्क साधत हे, डहार टावर नहीं रहे, तेकरे पाए के थोड़ा अंबानी से कम हे का हमर बाबू? अरे, शहर में दिखत नहीं, साम्राज्य ऐसे हे। तो संगवारी हो, आज के जो है वीडियो हमन ह यही समाप्त करबो, काबर कि हमन ला अब थोड़ा से घर डहार जाए लगही। 10 बजत आ गे हे, तेकरे पाए के अभी हमन घर जाबो। तो आप मन ला मिलथन अउ नवा ब्लॉग में। संगवारी मन ला मया दुलार आप मन ह बनाए रखू, हमन ह आप मन ला कंटिन्यू ब्लॉग देते रहबो। ठीक है संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।